में भोलेनाथ के निवास हे। शिव जी के निवास ला कैलाश कथे। लाश मतलब मुर्दा। आदमी मर जथे ना, ते लाश कथन, एक लाश थोरे जी, कई लाश। अधर्मी मन के लाश ला डोंगरी बना के शंकर जी बइठ गे, अउ ऊंचे माला जाप करत। एती ल देख ना वो, अंते ल देखथस। कथा होथे, कथा म ध्यान रहे का? हे नहीं, ध्यान कथा म रहे, अंते नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आँखी मूंदे हे शंकर जी, अब माला जाप करत हे। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज राम के नाम जाप करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नहीं, पार्वती लाने हे, हाथ के पानी नहीं पीस, न ओकर संग गोठियाइस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाथ के पानी नहीं पीस, न गोठियाइस नहीं, 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब 10-10 साल ले पति नहीं गोठियाही त नारी जीवन बिता सकथे? नावा नेवा नहीं बर बिहाव करके आए हे, अब अभी तुहन मन सन नहीं गोठियाही ददा मन, त घर में रहूं का कथे? अरे मुड़ी ला डोलाव पथरा हो। कइसे? पति नहीं गोठियाही त जीवन बिता सकथस? 10 साल ले शिव जी आँखी मूंद के बइठ गे। पार्वती बड़ा दुख हो गे, हे भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करके लाने? ये काबर बिहाव करे तई हुंके न भूंके। अउ शिव जी बइठ गे तपस्या में, 10 साल बीत गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न हाथ के पानी नहीं पीस, न ओकर संग गोठियाइस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हाँ, दुख हो गे, मालिक, मोला प्रेम नहीं करत ते काबर शादी करे? अब महूं कसम खाए हंव, जब तक ते आंख नहीं उघारबे, महूं जाबे नहीं करों। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली बेटी माई मन ला समझा के भेजे रहय माता मन। देख बेटी, मरे में निकलबे, फेर जियत भाग के मत आबे। हमर लाज ल राख लेबे बेटी। गरीब घर के बेटी अमीर घर जाय, अमीर घर के बेटी गरीब घर आथे, लेकिन मर्यादा ल बना के राखथे, तब ओला लक्ष्मी कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मरे में निकलबे, फेर जियत भाग के मत आबे बेटी, हमर लाज ल राख लेबे। ये कइसे? आजो काल समझाथे, लेकिन आजकल के समझाई उल्टा हो गे। हाँ, अच्छा बिदा होही तब जुवार कही, दाई मन देख रे, तोर सास ह कहीं कही ते बताबे हमन ला, आधा रात के आबो हम। तब ते बिगाड़त हस, ते बनात हस, वो बेटी ल ते मुड़ में चघा दे, त वो सास ससुर ल माता पिता समझही, अंतर कर देना। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कब आंखी उघारबे महाराज, तब मैं जाहूं कि शिव जी के रोज पूजा करे, त दू ठन चीज देख डारिस शिव जी म का, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा, शंकर जी आई, संसार में ला गोंदा फूल के माला नहीं मिलिस हे, चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस, ये का मुड़ी के माला हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संसार में हमर बेइज्जती कर दिस हे। ये का मुड़ी हे? बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। एक ठन चीज अउ देखिस का, ओकर जटा में एक झन माई लोगन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नावा नेवा नहीं लाने तेकर संग गोठियात नहीं। कइसे? अउ घर वाला के मुड़ी में दूसरा माई लोगन बइठी, अउ ल देखी त सही। तुमन सहू का? कइसे? माता मन सब दुख ल सहि जही, लेकिन एक ठन दुख ल नहीं सहे। कइसे? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माई लोगन ल मोटरसाइकिल में लानही, बइठार के, अउ ओला देखबे त सहिबे का? देखही त ओकर भादो उजार कर दिही। हैं? मैं बइठार के लेग कथों, तोर जांगर नहीं चले? कते दुखाही बइठार के लाने हा। अरे वो तो बहिनी वो कथा सुनाही, हम का जानन दाई। फट शंका, जल्दी शंका होथे माता मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती शंका हो गे, पार्वती कहे लगे, ये जटा म बइठे ते माई लोगन कोन हे? अब ये कब आंखी उघारे, तेला पूछंव, तो जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ओ भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा माईलोगन कोन ए ददा? जगत पावनी गंगा, पाप नाशनी गंगा, त्रिलोक वासनी गंगा। कइसे? शिव जी जटा म बइठे ते कोन ए? कोन ए? चैती हे? मार गारी खवाहू का? गंगा, जगत पावनी गंगा। प्रेम से बोल गंगा मैया की जय। गंगा बइठे, कब आँखी उघारे? शिव जी के एक दिन नेत्र खुल गे ददा, अउ खुलिस तब कहे लगे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय। कथे, का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन ए? अउ अघवा के तोर बुकिंग रहिस ते हमला शादी करके काबर लाने? यहाँ झगरा म तैयार हो गे ददा। शिव जी कथे, तोला शंका होत हे वो पार्वती? शंका का बात हे, आँख के साथ दिखत हे। कोन हे वो तेला बता। शिव जी कथे, त तिही पूछ ले भाई, कोन हे तेला? तिही पूछ ले, तोर मन में शंका हे ते। एकर करेजा म तो आगी बरत रहा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, नारी जीवन पति चरण सेवा करना होथे। कइसे? अउ ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कोन आते हे बोल? अइसे किहिस गा। हाँ, कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा, वो गंगा किहिस नी, पार्वती करेजा म तो आगी बरत रहा। वो गंगा वंगा ल का समझ? गुस्सिया गे पार्वती ह, ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोरथे, अउ तुही मन समझो, हमन नी समझन। त गा, छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़। अउ दाई मन 17 घांव झगरा होही, ते 17 घांव फूटथे। तोर मुर्दा रेंगे कइसे? हवा फूट जथे भाई, वो अंगरी झलोक जानथे, अब फूटना हे रे कहि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हौ, ये बात, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती बड़ा दुख हो गे, पार्वती कहे लगे, भोलेनाथ, हे नी, ये कोन हे? कथे, तिही पूछ ले। हाँ, कहे लगे पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, त्रिलोक वासिनी, ये गंगा, वो गंगा कथस। हाँ, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, तोला बइठना के रहिसे, ते मोर घर वाला के चरण कर बइठ जाते, ते मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस। कइसे? अइसे किहिस गा शिव जी। अउ गंगा म पार्वती बात ठन गे, गंगा ल चैलेंज कर दिस पार्वती, मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूं गंगा, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, माता मन झगरा होथे त बड़ विचित्र हे। हौ, ते छोकरा झर्रा, कान ल बोज अउ भाग, वो प्रधानमंत्री हे इतनी लहे उंकर मन। हैं? त तो देवी से देवता हारी, मइनसे सकबे, एकरे सेती तो वंदना योजना फिट कर दे सरकार। ये सब तमाशा हे, माता मन प्रसन्न हे, तहन सब प्रसन्न हे। अब ये मन कहीं घुसिया गे, त घर ल कथस देश बिगड़ जाही, मैं बता देत हँव। हैं? देवी ल कोनो संभाले सके? तीनों देवता भागिन पल्ला, शंकर जी ल त रौंद देत रहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जब तक कंकालिन बघियाइस नी, ब्रह्मा कथे मैं नी सकों। काय बोमियाथे ते? हेलो। अउ जादा ऐंठ वैंठ मत आई। वो सेट करवाही तइसने रहन दे ददा। हौ, उकर मन कर अब्बड़ कन बटन रथे, माइक वाला मन कर। हमन बजाथन त ओहू ल हिट गलाथे, ऐंठ करे दे लगा। उही में बोमियाथे, एक घांव सेट होही ते में थोरे बोमियाही यार। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। ये तिल देखो, अब सब ला ताली बजाना हे, अब जे ताली नहीं बजा के फक ले देव, इहाँ जगह नहीं पूरत हे, वो तमाशा। ते सुतबे दूसरा बइठी भजन करही ते। अगल बगल देखो, जे भजन नहीं करे तेन खड़े करो। सोच बात। राधे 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 श्याम से राधे। राधे राधे। तहूँ मन दादा, हे नी? हाँ, ईच मन ठेका नहीं लेगा। हाथ ऊपर, छोकरी हो छोकरा, डोकरी हो डोकरा, हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। राधे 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 श्याम। ये खंभा के ओ पार के मन, तुंहर छुट्टी हे का? सब झन ल कहत हों कि तुहीच मन ल पोगरी कहंव। अब तो जनगणना लिस्ट मंगाय लागही मंच मन में, अब फलानी बजावो कही। हाथ ऊपर, जहां जहां भी बइठो, तहू मन। किराना फैंसी दुकान वाला। हाँ, ओकर गिराहिक ल बिगड़ जात। ताली ल बजावो, कहाँचो बइठो, सब ल बजा जा। राधे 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 श्याम से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। श्याम से मिला दे, घनश्याम से मिला दे। राधे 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 श्याम से से मिला दे। राधे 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 श्याम से मिला दे। सब ला ताली बजाना है, हाँ? हाँ। भगवान के चरण कमल में द्रव्यदान। सुखलाल साहू, बाबूलाल ठाकुर, प्रतापगढ़ से 100 रुपये द्रव्यदान। चंद्र कुमार, चिराग साहू, एमन 40 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। अब बोहनी होत हे गा। अउ वही धीरे धीरे। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। दान के देवैया भैया, जय होवय ना। ओ, जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया तोर, जय होवय ना। जय होवय भैया तोर, जय होवय ना, दान के देवैया भैया, जय होवय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का? ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे, हे नी? हाँ, ये का मुड़ी के माला हे, तेला बता। कुकुर मुड़ी हे, बेंदरा मुड़ी। शिव जी कहती, पार्वती जानना चाहती है, अब जानबो कहिके पूछत हन महाराज, ये का मुड़ी, तेला बता। शिव जी कथे, पार्वती, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी हे? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लगे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन किहिस। ये तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहीच मरथों, मिहीच जनम धरथों वो, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाला पोलियो ड्राप? शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ, एकर सेती मोर मरना नी हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोला प्रेम नहीं करस प्रभु, अब प्रेम नहीं करस तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महू ला अमर बना देते। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा। अरे मांगही तब देबे। अब तो कहत हों प्रभु, अब तो मोला अमर बना दे। तब शिव जी महाराज ओला कथा सुनाहे रामचरित मानस। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। जय। सुंदर रामचरित मानस ल तब शिव जी हा पार्वती कर रखे हे। रचि महेश निज मानस राखा, एला अपन हृदय में रचना करके राखे रहिस शंकर जी। त एला देने वाला कोन हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। ये रामचरित ला कोन प्रदान करिस हमन ला? कोन दिस हे कथो? फूलबासन हे? पार्वती मैया। पार्वती इच्छा नहीं करतिस त शिव जी सुनातिस नहीं, अउ नहीं सुनातिस त कथा ल हमन पातेन, कलजुग कइसे तरतिस? पार्वती कहे लगे, भोलेनाथ, मोला अमर बना दे, बना दे, कलजुग के आदमी मन कइसे तरही वो? प्रेम से दुर्गा मैया की जय। ये कलजुग के मन कइसे तरही, ओकरो बर तू उपाय बना दे। अब मैं गंगा ल चैलेंज दे देहूं महाराज। हाँ। गंगा ल चैलेंज देंव कि मैं ऐसा गंगा प्रकट कर दूहूं दुनिया में तोर नाम लेने वाला नहीं होगा कहिके। यहू बानी मोला सफल कर देते। शिव जी कथे पार्वती, हाँ, क्रोध में बुद्धि काम नी करे। अब तें अइसने गंगा ल चैलेंज करबे वो, जगत पावनी तें, अब दया कर देते प्रभु, बोल तो डारेंव, कइसे करूं? तब शिव जी लीला रचे हे, ये कलयुग के तरे के उपाय बनाए हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव। राजापुर गांव में। एक कनी बने आदमी हूँ, एकर नियम रे सके। के घाल में अमर हूँ, अच्छा कथा चलत रथे। अउ छोड़त बने ना, एती एती छोड़त बने। तमाशा नहीं हो जाथे का? आवत लक्ष्मी कइसे लात मार देथे। भाई के लेके जा कहे नहीं सकत। है नी? हव, एक घाव लेके जा कबे तो नानत रही तऊ गए। हाँ, तो बने आदमी आए करो कथो जी। हव, अब एक काम करो, एकर कहीं चपके के राख दे रहे, मैं इसे चपक दे रहा हूँ। हव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फागुन साय, हाँ, 50 रुपया, मदन लाल मैत्री 50 रुपया, विनय कुमार नायक 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में, मोहरमती पटेल 50 रुपया, हेमाक्षी, हाँ, देवनंद मैत्री 50 रुपया, पूर्णिमा, विनीता, हेमंत, अभिषेक, खुशी कुमार के ओर से 101 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। लक्ष्मी प्रसाद पटेल, नव्या पटेल 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सरपंच महोदया उत्तरा कुमारी पटेल, ग्राम पंचायत परसापाली से 500 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। सरपंच महोदया हे, के वार्ड हे? 11? हाँ, वहू मन देख ले रहा हो कहा। अब सरपंच दे डारी तब पंच मन ह कइसे मूलभूत के पइसा चल झोंकबे का? हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में महेश राम मैत्री, गौरी शंकर मैत्री, गोलू, देव शंकर मैत्री, सोनू, अमेरिका मैत्री, परसापाली से 151 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दिवेश पटेल, इकर ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। महेश बरिहा जोगी दादर से 50 रुपये द्रव्य दान, कामता प्रसाद साहू सलिहा से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोलिए लखन सिया रामचंद्र भगवान की जय। हमारे बीडीसी महोदय श्री दुर्पत सिंह राय जी महाराज जी, जो वर्तमान कलाकार हैं, कामता प्रसाद शरण जी को 1000 रुपए का सप्रेम भेंट किए हैं और हमारे बाल युवा रामायण समिति को 2000 रुपए का सहयोग राशि प्रदान किए हैं। महाराज जी को भगवान हमेशा सुख शांति से रहे। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, रामायण समिति परसापाली को 2001 रुपया नगद पुरस्कार एवं हमन ला 1001 रुपया दे हे, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। हाँ, भगवान मनोकामना पूर्ण करे। जनपद सदस्य हे ना? हाँ, श्रीमती उमा देवी जी अउ द्रुपद सिंह, हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दामिनी मयंक दलदली से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। तब शिव जी रचना रच दी। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी। राजापुर गांव में। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे और हुलसी महारानी। और हुलसी महारानी। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिनगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिनगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। चित्रकूट जिला म आत्माराम नाम के ब्राह्मण हे, ब्राह्मणी के नाम रहय हुलसी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बड़ा धार्मिक पति अउ पत्नी, भगवान के आराधना करइया। ये जोड़ी जांवर बनथे ना, तहू भगवान के कृपा से बनथे। बिरले जोड़ी मन बने हे। हव। कइसे? पति पत्नी मन दोनों भक्तिन भगत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हव, पत्नी बने हे, त पति अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी के आथे, त कइसे करबे ते? गड़बड़ होगे ना। पति बने हे, त पत्नी खबड़ी हे। आज मंदिर जाबो, ते जात रह, मरत रह, हमन बोजबोन कही। त कहाँ के जीवन सुखी रही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी बनाना हे, भगवान बनाए हे जोड़ी जांवर। हाँ। हाँ, हल्ला मत करो दादा। हेलो। हाँ, बैठो, बैठो। हाँ, ले, कइसे करो? हाँ, हल्ला शांत करो कथों जी। तुमन गोठियाहू त मैं चुप होहूँ। अब गोठियाय बर तो मोला बलाय हे, हे नहीं? हाँ। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ, ले बैठ जा बाबा। उले बैठारो कथों। कहाँ जाही? ते डहर कहाँ जाए के? प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। सुंदर भगवान के आराधना करे, ब्राह्मणी अउ ब्राह्मण भगवान के अनुसरण करत हे, लेकिन बाल बच्चा नइ हे, का करबे गा? दूसरा के लोग लइका ल देख के ब्राह्मणी रोवत हे, ब्राह्मण कहे लगे, ब्राह्मणी तुलसी, ते मोर कर रोबे, मैं तोर कर रोहूं, दुख के निवारण थोरे होही वो। तब कइसे? चल विश्वनाथ के दरबार जाबो। शंकर जी के दरबार पहुंचे लगे ओमन। काशीपुरी विश्वनाथ महाराज के दरबार। तब बोल बम, बोल बम, बोल बम, बोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। ओ, बोल बम, बोल बम। कई झन के चलथे ते नहीं चले। ले चुपे रहिबे त कइसे बने? ये ताली बजाओ। हाँ, चुपे रथे मोला देखे नहीं भाई, मैं बता दे। ओकरे बर तो भजन करे बर आयोजन करे हे बिचारा मन। कइसे? हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा मोल। बोल बम, बोल बम। अइसे चीज करनी। भगवान बर तो एक कनी हाथ ला टांग हो। कइसे? रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाए के रद्दा हे। अउ ओकरे बर हमन रद्दा ल नीचे उतारबो, तब कइसे बने? हाथ ऊपर सब ला टांगना हे, ताली बजा के। तब कान्हा my dear मस्ताना, टांगना डिस्को हे। डोकरी मन डिस्को ल बने कथे, कहीं कहूँ मन शुरू करे। हाथ ऊपर। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, by God दीवानों का दीवाना। ओ बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। बाई गॉड दीवानों का दीवाना। बाई गॉड दीवानों दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। भाई गौर दीवानों का दीवाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर शिव जी के दरबार पहुंच के जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चौर, अब मस्तक में त्रिपुंड चंदन लगा, है नी? चंदन के प्रकार के, हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चिरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े, चार प्रकार। अउ चारे ठन चंदन लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर हे? पार्वती के इंदी बिंदी, मुड़ी ला डोलावो। वो बिंदिया लगा हे ते का माता जी के चंदन आप मन लगात। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी मस्तक देखबे त्रिपुंड चंदन लगथे। अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा। आड़े हो गे। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े। त काकर चंदन चिरे फाड़े वाले दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखा तुम पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे। तेला का बोला कथन, दुनिया के मन पाँव परथे कहिके। धुन फैशन बर एक कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अभी चंदन ल लगा गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एके गदा दिही तो ददा नी बांचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरा मन ला देखू, टीप नाक ले सरेरही, चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे चंदन। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। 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 भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर शिव जी के दरबार में याचना करे लग गे, आंख से आंसू टपके लग गे शिवलिंग। प्रेम से बोल दुर्गा मैया की। दुख ला भगवान कर गोहराव, अउ दूसरा कर दुख ला गोहराए के जरूरत नहीं। ये दुनिया स्वार्थी हे, मतलब से साथ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भगवान कर निस्वार्थ प्रेम, हाँ, ओकरे कर प्राप्त होही ददा। अउ जो इच्छा करबे, त भगवान पूरा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आंख से आंसू टपकिस नी, शिव जी प्रकट होगे, बेटी, मांग वरदान, सो मांग सो वर दूं। बोल, का चाहिए वरदान? ते जानत हस प्रभु, एको झन कोख ला हरिया देते, एको झन तो बेटी बेटा दे देते। शिव जी कथे, जा बेटी, मोर आशीर्वाद। ई दिन के आत ले पुत्र ही जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ई दिन के आत ले पुत्र आ जाही कहिस, आशीर्वाद दिस, अंतर ध्यान होगे। ब्राह्मण अउ ब्राह्मणी घर वापस आ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समय बीते लग गे, गर्भ रुक गे। समय बीतत हे 1 महीना, 2 महीना, 3 महीना, 4 महीना, 5, 6, 7, अउ 7 महीना होथे सधोरी, सधोरी खवाथे। मुड़ी ला डोलाव पथरा हो, तुमन नी खाए हो। बेटी मन गर्भवती, अच्छा न बहिनी, तोरो बेटी या सधोरी खवा के आ जाबो कही। ओला कहीं नी सुहाय ते सधोरी खाही हो। गर्भवती रथे, तेल बस्साथे भुंजवा उंजवा। रंग रंग के रांधही, रखिया बरी मुनगा। हाँ, खाबो कहिके ओकर घर वाला झेलथे, ओला का टेंशन हे। अपन खाय ल धरही, ओक कहिके ओकियाथे कथे। ता भुंजवा उंजवा बस्साथे गर्भवती मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सधोरी खवा लाथे 7 महीना में, रंग रंग के रोटी पीठा रांधही। हाँ, वो दमान बाबू देथे, वो झेलथे बिचारा, ओला थोरे बस सही रहे। किसे? अउ छोकरी ल देथे, बेटी कथे मैं नी खांव माँ, बस्साथे। हाँ, मैं नी खांव। का खाबे? काजू किशमिश खाबे हो? हाँ, हाँ। सेव लानों? नहीं। केरा खाबे? हाँ, हाँ। त का खाबे? छुही कथे। हाँ, अम्मट अम्मट सुहाथे गर्भवती माता मन। अभी काला बरा ल खाही, हम नी खान। त माता मन बतात रथे, एक ठन ला खा ले बेटी। हाँ, तहने पर हमर रफा दफा कर डारबोन कही। सधोरी खवाय ल ओला गे हे, वो खाथे अपने मन बोलथे। बदनाम वो होथे बिचारी, कहीं नी सुहाय ते काला खाही। 7 महीना, 8 महीना, 9 महीना, गांव कथे, अई ब्राह्मणी माता गर्भवती ही या, इही मा जही तइसे लागथे। 10 महीना लग गे। अउ कई झन के 10वां मा आथे रे, 11 महीना हो गे। ओ, एक महीना ल भुला गे होही कि 12 महीना लग गे ददा। अब 12 महीना ल कतेक गर्भवती रथे, गांव कथे, वो गर्भवती नहीं बहिनी, ओला केछुआ जार हो हे, तइसे लाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला केछुआ जार हो हे। हाँ, वो गर्भवती नहीं। हाँ, ब्राह्मण ला बड़ा दुख हो गे, ब्राह्मणी रोय लग गे। हाँ, मोला का दुख ल धरा दे प्रभु, दुनिया में चरित्र नहीं होय तइसने बना दे। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। गावत वेद पुराण ह थक गे। गावत वेद पुराण ह थक गे। नइ पाविन कोनो पार कन्हैया, दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। सुख दुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। दुख सुख के तैं मितान कन्हैया, दुख सुख के तैं मितान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, रोय लगे ब्राह्मणी, 12 महीना में, हाँ, प्रसव आबे करिस गा, तब मूल नक्षत्र में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मूल नक्षत्र में जनम ले हे लइका, हाँ, आँखी मुंदो में लइका बना, आँखी मुंदो न वो नजर डीठ लग गे, एक दो त्री 50 डोमरी जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़। अब बाबा सूट पहिरे हे लइका। ये दे, जोरदार गोरा नारा लइका। ये लइका के हाथ हे, लइका के मुड़ी, लइका के गोड़, जोरदार। हे नी? त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? हैं? नी रहय ना, अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन महतारी के दूध पी के जिए हे, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मरा नी जान। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, अउ एला चुपे करवात हो। एक झन ल उठा के लेगिन हो। चुपे रहा कथे जी, बंद करो ला, वो में देख डारी। अभी लाइव चलत, हाँ, बंद कर। ओमे लाइव चलत हे, ओमे कांटेक्ट करके देख डारी। ते चिल्लाबे त कइसे बनही यार? एक झन के सेती सबके बिगड़त हे। एक झन उठा के खेदिन हो कले, उसने नौ बज झन लगे, देखत हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। वो कल केचकारत लेगे हो नी एक झन। हाँ, तो उसने मत हो, मानबे नहीं करत हे। ओला बंद करके होगा। लाइव ओमे चलत हे, ओमे। हाँ, बंद करो। एक झन के सेती, नहीं तोला देखाना छे तो हाथ कर जा, वो कले गोठियाबे। ते ई कर गोठियाबे, कइसे बन? इति मोर बिगड़ जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गड़बड़ मत करो तो जी, समय खराब मत करो। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। हाँ, बैठारो दादा, बैठो। हल्ला मत करो, हैं, चुपे चुप बैठारो। हाँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जोरदार, इति देखना होते हैं, ओला बता दे तो ही दे। ओ फीका गुलाबी ला कथा ये दहा दे। उधा ला देखबे, तेत बैठ गई हस। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। हाँ, वो बैठार दे, काकर लइका हे ते, कोन ला खोजत हे? है नहीं? सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में झन फंसना, माया के नगरिया में झन फंसना। माया के नगरिया में मत फंसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका पैदा ले ली, जनम ले ली, मूल नक्षत्र में, 12 महीना में जनम, है नी? काम हलचल होए लगे ही, दुनिया में चरित्र नहीं होत, इसने लोग लइका ही 9 महीना, 10 महीना में आ जाथे बहिनी। ये 12 महीना में जनम ले ही, बत्तीसों दांत मौजूद, अउ होते साथ लइका रोइस नहीं, त का? राम किहिस राम। ये बात चलिस नहीं, ब्राह्मण ला दुख हो गे, हे भगवान, दुनिया में प्रतिष्ठित ब्राह्मण हो, सब झन मोला प्रणाम करत हे। कइसे? अगर लइका ल तिरस्कार करही, हाँ, त का मतलब हे? कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे ना, त लइका ल तोला त्यागे ल लागही। देख, होते साथ लइका ल कहाथे ओकर पिता हा, कि लइका ल तोला त्यागना पड़ही। हुलसी कथे, कइसे गोठियाथस महाराज? इही लइका बर हम जगह जगह धरना धरे, आज ये लइका ल त्यागे ल लागही कथस। कहे लगे हुलसी, अगर मोर संग जीवन बिताना हे, त लइका ल तोला त्यागना पड़ही। हाँ, रोए लगे हुलसी गा, बेटा, आज तोर पिता दुश्मन हो गे बेटा, तोर बिना मैं कइसे जीहूं लाला, मैं का करूं बेटा रे। रोत हे, ओतके जुवार एक चुनिया नाम के दासी पहुंचे लग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दासी पहुंचिस अउ कहे लगे, ब्राह्मणी दाई, का रोवत हस? कथे, का बतावं बेटी, हाँ, आज मोर बेटा के दुश्मन हो गे एकर पिता हा, इही लइका बर जगह जगह माथा टेके, अब आज एला त्यागत हे, हई? तब पिता त्याग दिस त तें त महतारी हस वो, चल ना लइका ल धर के पोसबे पासबे, चल मोर संग पोसबे। कथे, नी जा सकों बहिनी, काबर? पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति छोड़ के मैं नी जा सकों। आज ले लइका ल तिही लेके जा, एकर तिही माता पिता बन जा। कइसे गोठियाथस महतारी? कथे हव बहिनी, पति ल छोड़ के मैं नी जा सकों, ये लइका ल ते लेके जा, आज ले ते एकर माता पिता अस कहिके वो दासी ल दे दिस गा। लइका ल धर के दासी निकले लग गे। लइका ल त्यागिस हे महतारी, अपन प्राण ल त्याग दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हुलसी माता प्राण निकल गे, ब्राह्मण ल शरम हो गे, हे भगवान, देख तो, लइका ल छोड़ा देंव त मोर पत्नी बीत गे, अब पत्नी बीत गे, लइका घलोक चल दिस, अब मैं का करहूं जी कहिके ब्राह्मण शरम में मर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती माता का आसन डोले लग गे, प्रभु, ये लइका के जीवन में दुखे लिखे हस वो। एक तो बाल बच्चा बर माता पिता तरसिस, अउ लइका आगे त दई ददा मर गे। ये लइका के जीवन में दुखे लिखे हे। कहे लगे पार्वती, आगे चल के बड़े जान संत होही, अउ संत मन के, हाँ, दुख ल भोगे नहीं रही, त दूसरा के दुख ल थोरे जानही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका ल धरे हे अउ चले लग गे दासी, जंगल के राह पकड़े हे। माता पिता बीत गे ओ लइका के, कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। मया के अचरा मा बांधे तैं मोला, चरण में राखे ये अभागा ला, चरण में राखे ये अभागा ला। कइसे छुड़ाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। कइसे चुकाहूं दाई वो, दू बूंद लहू के तोर लागा ला, दू बूंद लहू के तोर लागा ला। दासी ओ लइका लेके बनवासी मन कर समय बिताए लग गे। गऊ माता गोरस पिया के लइका ल आठे पाठे बढ़ात हे। नाम रख दिस का रामबोला, होते साठ राम केहे रिहिस हे, एकर सेती ओ लइका के नाम रामबोला हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 5 बरस के हो गे लइका, 5 बरस के होइस नहीं तो भगवान की लीला देखो, जे पोसत रहिस तहू महतारी बीत गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुबह उठ के देखिस लइका, कहे लगे, माँ उठ ना माँ, मोला कोन भोजन करही, मैं कोन ला माँ कहिके पुकारहूँ, मैं काकर संग शयन करहूँ माँ कहिके रोत हे। आके गाँव मन देखिन के प्राण निकल गे गा। गाँव मन कथे, बेटा अब ये नहीं उठे जी, का करे, दाह संस्कार कर दिस। लइका महतारी की याद में रोए लग गे। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं माँ, और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले, सीने से लगा ले, कि और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। और मेरा कोई नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रोए लगे लइका, आंख से आंसू बरसत हे, घेरी बेरी माँ कहिके पुकारिस ना। हाँ। तो पार्वती के आसन डोले लग गे। माँ शब्द जगत जननी माता ल प्राप्त होथे। सबले बड़े देवी माता हे, जे जनम देथे, अउ सबले बड़े देवता पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर ले बड़े देवी देवता नी पास। जनम देथे महतारी, त आजकल कहाँ पाबे? बाई आथे तहन दई ल भुला जथे आदमी। बाई आगे त दई ल भुला गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, उही सुंदर नारी तोला जनम दिस, अउ उही सुंदरता अउ नारी आथे नी, तब वो जनम दे ल भुला जथे आदमी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बाई I तहन दई ल भुला गे, दई कहाथे बेटा, रात दिन खांसत हथों रे, एको सूजी त लगा, रात भर में मर जाबे वो। साइकिल पंचर हे, बिहनिया लेगहूं कहे। हव, दई मर जाए त मर जाए, हई नी? बाई कहाथे चल न जी, वहां से आएंगे, हाँ चल बैठ, रिंग टूटे त कहीं टूटे देखे जाए। दई मर जाए त मर जाए, बाई फरमाइश पूरा हो जाए। अइसनो बेटा देखत हन आजकल। दई ददा मन चाहा बर तरसत हे, बेटा बहू मन खोली में खुसर के खपुरी रोटी झड़कत हे। ओतकी जुवार रोथे महतारी हे, बेटा, बुढ़त काल के सहारा होही केहेंव रे, ते तो मोला चाहा बर तरसा डारत हस। तेकर ले बिन बेटी बेटा के रतेंव कहिके रो दिस ना, त समझ जाओ बेटा बहू जीवन सुंदर नहीं हो सकय। अउ उसने बेटा मन वह चिरचिकी बांध के डोंगरगढ़ जात। चलो बुलावा आया है माता, हव, जा उड़न खटोला में झपाबे मरबे उड़ा। 9 महीना तोल कोख में राखिस, अपन प्राण ल सौंप के तोल पैदा करिस, कांचा म सुत के सुखा म सुतइस, अपन नी खा के तोल खवइस पियइस, पढ़ा लिखा दिस, जहिजात के मालिक बना दिस, बर बिहाव कर दिस, तेकर ते नी हो सके। कइसे? त 9 दिन बर आए तो दुर्गा दई खोबे, वो दुर्गा दई कथे गेट आउट बेटा उधर जा कहे। तग, हव, वो पथरा के देवी का आशीर्वाद दिही तो। पथरा के देवता, हाले नहीं डोले वो, हाले नहीं। गिरौदपुरी नी गे हो का? हाँ, तो वहाँ चार झन खड़े हो जाथे, चाची नी की, चाची नी की कहे। कम से कम हाथ ला टांगो हो, अभी काकरो ऊपर तोरे कोनो खड़े होए हे दादा। हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाले नहीं डोले भैया, हाले नहीं डोले। हाँ, ये धार के मन हाला न डोलन दाई, हमन ला थोरे देखाथे का। त सबो ल बजाना हे दाई ददा हो, जहाँ कथा होथे, उहाँ सब देवी देवता के निवास होथे। त ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। आवत होही बाबा कंठी माला पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ओ जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं, जतका जुवार ले आहे। उसने मत कर, मोला डर लागथे। ये लीले लुलाए बर आए, वो अब्बड़ जुवार के उसने करे। ओला भजन से मतलब हे, कथा से मतलब हे। अउ उसने झन करो दाई हो, ताली बजाओ। त गा, ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। ये जनेऊ पहिरे, खड़ाऊ पहिरे, आवत होही बाबा कंठी माला पहिरे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर लइका भगवान के याद करके रोथे, माँ माँ कहिके आवाज लगाइस ना, तो पार्वती माता दूध के गिलास ले पहुंचे लग गे, "ले बेटा, दूध पी ले।" "कोन अस माँ?" कथे, "महूं तोर महतारी चो रे।" हाँ, "तोर माता के संगवारी हूँ बेटा।" हाँ, दूध पिया के वापस होइस, शिव जी ल कथे, "प्रभु, ये लइका के जीवन में दुखेच लिखे हस ओ। देख तो माता पिता बीत गे, जे पोसत रहिस तहू महतारी चल दिस, ते लइका के जीवन में दुखे लिखे, एको झन तो थेभाव बना दे।" तब शिव जी कहे लग गे नरहरि दास ला, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "ए नरहरि।" कथे, "काय गुरुजी?" "राम बोला नाम के एक झन लइका बनवासी में समय बितात हे भैया, वो लइका ला अपन संगत लगा लेते।" कथे, "हव गुरुजी, तोरे काम करे बर तो साधु बने हंव।" खड़ऊ पहिरिस, हाँ, कमंडल धरिस, माला धरे हे, अउ साधु पहुंचे लग गे कहाँ? उही लइका करा। लइका देखिस त प्रणाम करे लग गे गुरु ला। "प्रणाम गुरुजी।" कथे, "का नाम हे बेटा?" कथे, "मोर नाम राम बोला तो हे गा।" "काकर संग रथस?" "मोर कोई नहीं हे बाबा।" "अरे जेकर कोई नहीं हे तेकर भगवान हे रे, मोर संग जाबे अयोध्यापुरी?" कथे, "का होही बाबा, चल दूं आगे पीछे।" "धर कमंडल" किहिस। राम बोला ल कमंडल धरा दिस, आगू महात्मा हे, अउ पाछू म लइका, चले लग गे अयोध्यापुरी बर ददा। तब भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। तोला का होगे, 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 आज ले जपे नहीं सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भैया मन के ओर से एक श्रीफल और 600 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माधोराम केवट, हाँ, मेहतरीन केवट के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। जय नारायण चंद्रा कोरबा से 501 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। राजेंद्र कुमार साहू परसापाली से, हाँ, 551 रुपये द्रव्य दान अर्पण। रिद्धि, हाँ, सिदार, कृष्णा सिदार, भोला बरिहा और रोशन पटेल के ओर से 100 रुपये द्रव्य दान। बाबूलाल ठाकुर, शंकर लाल साहू प्रतापगढ़ से 200 रुपये द्रव्य दान अर्पण। छोटे कुमार नेताम गुरुजी और डीहीपारा परसापाली से द्रव्य दान अर्पण। रिद्धिमा चौहान, रजल चौहान धनसी से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रमेश्वर हरिराम, श्रीराम शिव कुमार प्रजापति के ओर से 500 रुपये ग्राम सलिहा से। दिनेश मैत्री मोबाइल शॉप, प्रिंटिंग प्रेस एवं वीडियो शूटिंग सलिहा से 100 रुपये द्रव्य दान। चंद्र कुमार साहू प्रतापगढ़ से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। विजय पटेल 101 रुपया, गलीचा रोहित कुमार मैत्री के ओर से, हाँ, 120 रुपया भगवान के चरण कमल में द्रव्य दान। चंद्रस कुमार, हाँ, प्रतापगढ़ से 50 रुपया द्रव्य दान अर्पण। मनोहर यादव बम्हनी से 100 रुपये द्रव्य दान। रविंद्र कान्हा दयालपुर से, हाँ, 50 रुपये द्रव्य दान। संत राम समस्त परिवार धौरा भांठा के ओर से 50 रुपया। टीकाराम गोपाल भुवनेश्वर 30 रुपये द्रव्य दान अर्पण। तेजराज मैत्री 20 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। उदयराम केवट के ओर से 50 रुपया। माँ मेडिकल स्टोर सलिहा 100 रुपया और समिति के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम कुमार साहू छपरी से 100 रुपया द्रव्य दान, भीष्म दीवान 100 रुपया जमनी डीह से द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ, दीपक के अम्मा देवरहा से 50 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। लइका अयोध्यापुरी साधु के संग में चले लग गे। समय बीतत हे वहाँ। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। कब दोगे दरस मेरे राम, बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे बहुत दिन। बीते रे बहुत दिन, बीते रे। समय बीते लग गे। 12 साल रहे साधु के टोल, तब सीखे एक बोल। 12 साल साधु सन रबे, त एक ठन गोठ ल ओकर जानबे। हव, हमन कतका मार गारी खाएन तेला हमन जान। साधु मन सन रबे अब्बड़ कल्लई ए, भोजन पाय ल बइठे त लोटा के पानी एती रहाय, एती मढ़ाय चिमटा बरत जाय। सेफ्टी काहे धोखा ए डहर मढ़ा के। जेवनी डहर पानी मढ़ाना हे। अब एकर हाथ के उपयोगे नइ करना हे। बीच में खा, बीच में पी, वो छड़बड़ाय कहीं होय लोटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। भोजन परसत रहन, साधु मन कहा, "ए, राम रस ले आओ।" हमन कथन, "आमा रस कथे ते नानते न, राम रस का हे?" साधु मन ल पूछन, "काला राम रस कथे महाराज?" "अरे नमक ला राम रस कथे बेटा।" साधु मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लवन बिना बहु व्यंजन जैसे, रामायण में लिख दे, हे नी? सबो मटेरियल डार दे सब्जी में, अउ नमक मत डार, समझ आही तोला? अउ कहीं मत डार, अतका नमक डार दे, उहीच में खा डार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये राम रस कथे नमक ला। हाँ, नमक ला लेकर राम रस ला तब लंका ले आओ कहे। काला लंका कथे बबा? कथे मिर्चा लंका कथे साधु। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मिर्ची के नाम लंका हे। हाँ, वो जलाय के काम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तो का डह डहथे तेला माता मन जाने कि नहीं, वो सब पाउडर वाला मिर्चा डारत। पहिली सील लोढ़ा चले अइसे, वो पीसत ले, हरदी मिर्चा पीसत ले अगिया जाय हाथ। मोर अब्बड़ जलत हे हाथ ह कथे, हव, मतलब लंका ल छी डारे ते, लंका ल छीथे ते जलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लंका वाला में एको झन बांची, जम्मो झन मर गे। ता, हे नी? जल गई सारी की सारी लंका राख हो गई, कोई सोचा भी ना था ऐसी बात हो गई, कोई सोचा, कोनो सोचे रहिस का? लंका वाला खुदे नइ सोचे रहिस, मोर लंका ल कोन का कर सकही, भुंजा गे। अउ जे रिहिन तहू मन भुंजा गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, त लंका जलाय के काम करथे। साधु मन सन 12 साल रहिस हे, मुंडन संस्कार कर दिन, जनेऊ पहिरा दिन, अउ तोर नाव ल बदलबो बेटा। त मोर नाव बने नाव हे गा राम बोला, कथे छठी नाम रे। साधु मन सन रबे त नाम बदले लाग। प्रभाव उच रही लेकिन नाम अलग रही। त का नाम महाराज? कथे तू मतलब राम, ल मतलब लक्ष्मण, सी मतलब सीता, अउ तीनों चरण कमल के दास होबे। एकर सेती तेरा नाम जी तुलसी होगा। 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 दुनिया में धर्म कमावे। दुनिया में धर्म कमावे। रामे नाम गुण गावे, गुण गावे। जय हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। बने बजाय कर, लइका धरे ते मन नइ टांगत हाथ ला, काबर अइसे टांग दिही त ओकर लइका उलन जाही बिचारी। ओकरो बर बतात हन, आघू म बइठे तेला थोभत रहिसे, वहू कही भका भक दे बहिनी दंदियात हे कही। हाथ के उपयोग करो, वो चुपे रह, तहू मन बल करे मन हिच गही नहीं, हमीच मन भजबो, वहू मन तो आहे कही। हाँ, निवेदन हे दादा, हाथ ऊपर, जोरदार ताली बजा के। तेरा नाम जी तुलसी हो। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। तेरा नाम जी तुलसी होगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। तोर नाम तुलसीदास होही बेटा। अउ अभी पक्का साधु नइ बने हस। त कब बनहूं महाराज? कथे एक काम कर, तोर जन्म स्थान से भिक्षा मांग के लानबे ना, तब पक्का साधु बनबे। हाँ, त मैं तो दई ददा ल नइ जानंव, गांव काला जानहूं गा? कथे तोर माता के नाम हे नी, हुलसी, पिता के नाम, हाँ, आत्माराम। अउ दोनों परम धाम चल दिन। राजापुर नाम गांव के नाम, चित्रकूट जिला में हे। वो गांव ले त लान सकथस बेटा? कथे हव गुरुजी। धरिस कमंडल, खड़ऊ पहिरिस, धरिस माला, अउ चले लग गे भिक्षा मांगत मांगत। अयोध्यापुरी राजापुर गांव चले आत रहा। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भिक्षा मांगत मांगत चले आथे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। अब पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। ब्राह्मण के धर्म हे। सुदामा चरित्र सुने हो नहीं? पांच घर मिल गे तेला खा, छठवां घर नहीं जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। भले लइका मन लांघन सूत जाय गा, लेकिन वो पांच घर ले उपरहा नहीं मांगे सुदामा। अब आजकल के बाम्हन ह पांच गांव का 10 गांव मांग दिही, कह दिही, तब ले झोला नहीं भराय। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, पांच गांव। काय? तोला एक हाथ लेके रिश्ता हो कर ले। हाँ, चुपे रह। हाँ, चुपे रह बे, ये दारी थोड़े ज्यादा दूर लेके दी। आय चले नहीं सकते, गड़बड़ हो जाए। हल्ला मत कर बाबू, चुपे रह। हल्ला मत करो माता मन, चुप रहो। का बात हे? गोड़ ल लमाए ते म सकेल देव भाई। दूसरा टेंशन हो। अउ घर में लमाथस त लमाथस, इहाँ कहाँ चार झनिया जगह में नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जय। हाँ, शांति बनाओ, हल्ला नहीं करना है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी के झूम मेरे मन। झूम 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 मेरे मन, राम रस पी पी झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राजा राम बोल मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। राम रस पी पी के झूम मेरे मन, कृष्ण रस पी पी के झूम मेरे मन। सिया राम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। सीताराम राधे श्याम बोल मेरे मन, सीताराम राधे श्याम बोल मेरे मन। तुलसीदास उही गांव पहुंचे लग गे। ब्राह्मण के धर्म हे पांच घर ल मांगना। कइसे? हाँ, आजकल बाम्हन पांच घर नहीं ददा, 10 गांव मांग दिही, तब ले झोला नहीं भराथे। मन में संतोष हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ब्राह्मण रहय, उसने ब्राह्मण अउ ब्राह्मणी दुए झन रहय, अब भिक्षा मांगे चल दिस ग तिहार बर। पहिली तिहार बर रोटी पीठा रांधन, हरेली तिहार के दिन रांधन चीला ला। आज नांगर धोना हे रे, चीला खाना हे कहे। अब तो चीला के कोई महत्व नहीं हे। ए, डोसा दे कथे। वो चीला के बड़े बबा हे, डोसा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बरा रांधत रहय। अब पहुंच गे बाम्हन ह गा, भिक्षाम देहि मातरम। आ बबा, आ, आ, बरा रांधत हो दई। अब तिहार हे त रांधत हन, खाहू बबा। अब देते खातेन दई। तब बरा ल काला लेगहू? तेकर ले पीठी लेग जाव किहिस। वो बरा के पीठी ल दे दिस गा। अब वो पीठी ल धरे धरे घर आ गे। महाराजिन ल कथे, "ओ महाराजिन।" "काय?" "एला बरा बनाव, मैं नहा के आत हंव।" "अई काकर घर के?" "तुमन ल ते काला जानबे, गांव भर ल जानबे।" अइसे किहिस गा। अबे रांधत हे, अब दुए झन तो दई, काला नान नान बनाहूं। अहर रोट रोट के बरा बनाइस वो। पांच ठन बरा बनाइस बमनीन। अब पांच ठन बरा बनाइस त बाम्हन नहा के आ गे। नहा के आइस तहन बाम्हन कथे, "देवो भात।" त दू ठन बरा ल बाम्हन ल दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दू ठन ल बरा ल बाम्हन ल दिस, बमनीन ल कथे, "के ठन बरा बनाए हे?" "अरे पांच ठन।" "त मोला तीन ठन देन।" "अरे नी देन दई, जे खाय आठ ते खाय पांच कहा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे खाय आठ ते खाय पांच। हाँ, उसन में मैं नी खांव, कथे, महूं देंव। हम तेल फूल में जरेन, हम तीन ठन खाबो, तोला देबो। बाम्हन घुसिया के उठ गे गा, अउ सूत गे, दू ठन बरा थारी माढ़ गे, तीन ठन बरा चूल्हा पाट में माढ़ गे। अब बाम्हन नी खाइस त बमनीन थोरे खाही वो। वहू सूत दिस ओती मुंह करके। रिसे रिसे में बाम्हन कहि पारिस, अघवा के गोठियाही ते दू ठन खाही। बमनीन कथे, "हमू नी मरत हन तोर संग गोठियाए बर।" अइसे कहिके सूत गे, मंझनिया नी खाइस। कइसे? दिन बुड़ गे, दिया बत्ती के बेरा हो गे, हे नी? दिया बारे के जुवान बमनीन कथे, "अई, दिया बारे बर उठ जांव का दई?" हाँ, सोचत हे, "अई उठहूं अउ गोठिया पारहूं, अउ गोठियाहूं तहन मैं दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो।" नी बारन दिया किहिस, वो दिया बारे बर नी उठिस। बाम्हन कथे, "आरती पूजा के बेरा हो गे, आरती करे बर उठ जांव का?" कइसे? अब आरती करहूं, तहन गोठियाहूं, अउ गोठियाहूं त मैं थोरे दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। वो आरती करे बर नी उठिस अजरहा। दोनों नी उठिन अउ अब मंझनिया के नी खाय हे, संझा घलोक नी खाइन, अब दूधी जुवार ले नी खाही त नींद परही वो। 11 बजत ले छटपटइन ददा, 12 बजे में अइसे नींद पर गे, बिहान दिन पोहइस तेला नी जानिन ओमन। बनिहान निकल गे, गांव मन कथे, "अई, आन दिन तो महाराज घर जल्दी उठ जाय, आज कइसे नी उठे हे?" "ये महाराज, ये महाराज जी।" "न उठ न बहिनी, तुमन उठो त हमन उठन, आज कइसे नी उठे हो?" चीट न पोट, खटखटाय, "उठ न महाराज जी।" वो बमनीन गारी दे भीतरी। हाँ, चुप मने मन में, तोरे कहे ले उठ जाहूं दुखही, तोर संग गोठियाहूं तहन दू ठन खाहूं, हम तीन ठन बरा खाबो। न बाम्हन उठे न बमनीन, गांव मन सकला गे, सियान मन कथे, "का हो गे?" "वहां एक दुवार के कपाट ह बंद हे बबा, अउ चिल्लात हन ते चीट न पोट।" सियान मन कथे, "जवनहा मन कपाट ल टोरो त रे किहिस गा, अउ कपाट ल टोरो किहिस ते बाम्हन सुन डारिस।" बाम्हन कथे, "हे भगवान, मांग जांच के कपाट लगाय हे, अब एला टोर दिही त काला ओधंव, टोरन दे, नी उठों किहिस।" अब मारिस धक्का त कपाट टूट गे गा। अब बाम्हन ल जाके हलाइन त मने मन में, हाँ, बाम्हन ल हलात हे, "ये महाराज, ये महाराज।" त मने मन में बाम्हन गारी दे, "टोर तो डारे वो, काला उठहूं," कहे। वो तो टोर डारे रहय कपाट ल। चीट न पोट, गांव मन कथे, "नहीं जी महाराज हे जी, वो तो हला डारेन भइया, नहीं हे, वो मरित घोषित करत हे अजरहा ल। अउ जियत नहीं हे महाराज, जाव महाराजिन ल देखो।" महाराजिन ल उठाइन, "उठ न बहिनी, कोनो डाहर ले रखिया बरी मांग के लाने त हमू मन ल देस या। ये महाराजिन उठ न," कथे, चीट न पोट। हे नी, गांव मन कथे, "सती हो गे बहिनी, महाराज सन में महाराजिन सती हो।" वो सती हे, दुखही अति करत हे, मरे के अति करत हे, सती का। कइसे? ऐलान हो गे, "सुनो, सुनो, बाम्हन बमनीन मर गे हो।" अब जियत हे, ये मां। अब ऐलान होत हे, "बाम्हन बमनीन मर गे हो, अब चिता लेसे बर लकड़ी निकालो," किही तहू ल सुनत हे। बमनीन कथे, "निकालन दे, हम नी उठन," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लकड़ी निकल गे, कपड़ा ओढ़ा डारिन, चैली बंधा गे। हाँ, हे नी? हड़िया म छेना गुंगवा डारिन, लई फोरवा डारिन, एक झन सिक्का पइसा डार दिस। कइसे? चार झन बाम्हन ल बोहे हे, चार झन बमनीन ला, अउ लई छीते शुरू हो गे गा। राम नाम सत्य हे, सत्य हे, गत्य हे, बमनीन कथे छीतन दे, हम नी उठन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मसान गड्ढा जात, अब मसान गड्ढा लेगत रहय त ओती ले एक झन पुलिस वाला आइस, त पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय ददा, घोड़ा म, अब तो बोलेरो म आथे, पहिली पुलिस वाला मन घोड़ा म आय, अउ घोड़ा म आइस पुलिस वाला कथे, "ए, क्या है?" "दो दो लाश है।" कथे, "महाराज महाराज जी साहब, अउ शमशान जात हन।" "महाराज जी?" कथे, "हव।" "चलो भाई, महूं जाहूं," किहिस अउ गिन गा। अइ नी। घोड़ा बर खूंटा ठेक दिन, बागल ल बांध दिन, सियनहा मन पुलिस वाला संग बइठ गे, पांच झन टूरा मन ल कथे, "जाव रे चिता रचहू," किहिस, "हमन पचलकड़िया डारे बर आबो।" त पांच झन गिन त एक झन ह डारा डोलात, वो मरे हे कहिके, जियत मइनसे के मुंह के माछी खेदइया नइ मिले, हम मरथे तेला डारा डोलाथन। कइसे? चार झन चिता रचत हे, त रचइया मन कथे, "पति पत्नी तो यार, काला अलग अलग रचबो, एके म चौड़ा चिता रच देव," किहिस। बड़े जान चिता रचिन, बाम्हन ल पहिली सुतई, उहां ल बम्हनीन ल, त ऊपर में अउ लकड़ी रहत हे। अब बड़ खोटला ल बाम्हन के छाती मढ़ई। बाम्हन कथे, "भगवान, इसने म तो आगी धरा दिही," किहिस। आ सुते रहत हे, खोटला ल फेंकिस भड़ांग ले। अउ उठ के, "ले वो, ते तीन ठन खा लेबे," किहिस गा। वो सुते रहत हे ला, बम्हनीन उठ के, "हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन।" रचत रहत हे मन पांच झन रहय ददा। अब पांच झन रहय ते मन कथे, "भागो, भागो।" कइसे? बाम्हन बम्हनी जाग गे। बम्हनी जादा खा खाय, तीन झन ल कहूं कहा। अब बाम्हन ह दू झन, रचइया मन भागही, ते बइठइया मन रही, अहू मन भागही, पुलिस वाला होय का होही, वहू ल डर हे ददा। कइसे? पुलिस वाला घोड़ा म चघ गे, हाँ, वो खूंटा ल हेरा नी पइस। डरे डर में मारिस कोर्रा नी, खूंटा ल टोर दिस गा घोड़ा। टूटा खूंटा बागन में ओरमे हे, घोड़ा भागत हे। अब जब उदक के परे पुलिस वाला ल भड़ाक ले खूंटा, हे नी? पुलिस वाला कहे, "मैं कहींच नी करे हंव दाई, आय भर रहेंव मैं," कहा। वो का परे तेला वो का जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे। जेमन रचइया रहय, तेमन तो गोड़ा तरी में खुसरे रहय। "अरे निकल ना रे," कथे, "नी निकलन वो, हमन ल चिन डारे।" अब बम्हनीन तीन झन ल खाहूं कहात हे, बाम्हन ह दू झन ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। घरो घर कपाट लग गे, एमन झगरा होत आथे मसान गड्ढा ले। बाम्हन अउ बम्हनीन, हाँ, ते दू ठन, मैं तीन ठन। अइसे कहा त छेव घर वाला कपाट के सेंध वाले देखत रहय। छेव घर के हे, उदी उदी आवत हे, कथे, "झन गोठियान जोकहा, हमरे घर पांच झन हन," कहा। डर का नी करथे, बीच गली म आइन, तब कहे लगे, "हमन मरे वरे नइ हन बबा, बरा के झगरा हे, बरा के।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सियान मन आके कहे लग गे, "काय?" कथे, "मरे वरे नइ हन गा, बरा के झगरा हे। अगवा गोठियाही ते दू ठन खाही, पाछू गोठियाही ते तीन ठन खाही।" सियान मन कथे, "हद तोरे अजरही नजरहा हो, तुंहर बरा के सेती दूसरा मर जातिस, जाव तुंहर बरा ल खा डारव।" जाके बरा ल देखही ते ओमे लार ओरमत रहय। दिन भर अउ रात भर में बरा बांचही गा। कइसे? न बाम्हन खाइस, न बम्हनीन खाइस, अतकी मजा पाइन जियत जियत मसान गड्ढा गिन ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो लालच बुरी बला हे, लालच करबे, तेमे संकट आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास भिक्षा मांगे ल उही गांव पहुंचे हे, जे गांव म जनम ले हे। हे नी? भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। तेरे द्वारे आए भिखारी, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे द्वारे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। भिक्षा दे दो री माई, तेरे दर पे आए भिखारी। गांव भिक्षा दीन के बाम्हन ल देख के खुश हो गे गा। कोन गांव रथस महाराज? तुलसीदास कहे लगे, माता राम, गांव संत मन बताहे, इही गांव मोर जन्मभूमि कहिके। अई, त काकर घर के लइका हो? कथे, मोर पिता के नाम आत्माराम, अउ माता के नाम हुलसी। अई, ये 12 महीना म जनम धरिस तिही लइका ए दाई। होते साथ एकर माता पिता बीत गे, आज ये लइका हमर गांव म आहे। गांव के सियान मन जानिन तब कहे लग गे, महाराज, ये गांव तोर पैतृक संपत्ति हे, तोर घर कुरिया। अउ कहां जात रबे? वो कुटिया ल तोर बर बना देथन, उंहचे निवास करबे। कथे, का होही बबा? अइसे किहिन त तो गांव के मन वो झोपड़ी ल बनाए लग गे ओकर, हे नी? हां। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे सबो घर में भगवान आ जाए, ये भाव से भजन करो। कइसे? सबरी घर में अइसे नहीं भगवान, हाथ ऊपर जोरदार। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। मेरे झोपड़ी के भाग आज जाग जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे, आएंगे, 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 राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। राम आएंगे तो अंगना सजाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। दीप जला के दिवाली मनाऊंगी। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। मेरे जन्मों के सारे पाप कट जाएंगे, राम आएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मण बर कुटिया बना दी, दिन में भिक्षा भ्रमण करे अउ रात के राम कथा सुनाए गांव के मन ला। गांव के मन खुश होगे, कर्मकांडी ब्राह्मण हे जी, जइसे एकर पिता रिहिस हे, तइसने एह कथा श्रवण करवात। जवानी अवस्था आगे, गांव के मन कथे, एला दाम्पत्य सूत्र जोड़ देथन एका। अउ जोड़बो ते गांव में रही, हाँ, कम से कम रंधइया त आ जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास ल नी बताइन, अब बिना बताए यमुना नदी के ओ पार एक विधवा माता निवास करे। एक झन बेटी, एक झन बेटा, बेटी के नाम रत्नावली अउ बेटा के नाम हरिसुख। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाके ब्राह्मणी माता ल बताए लग गे। हाँ, आत्माराम दुबे ब्राह्मण ल जानत हो, ओकरे बेटा कर्मकांडी ब्राह्मण प्रवक्ता हे वेद के, वो अयोध्यापुरी ला आहे, सज्ञान हो गे हे, त ओकरे बर तो लड़की मांगे ला आहे माता राम। कथे, मोर कर तो लड़की हे बबा, लेकिन बिहाव करे के ताकत नहीं हे। कथे, हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली के सियान मन बड़ा धर्मात्मा, हमन दोनों धार के चूल्हा ल फूंकबो। हाँ, तुंहर शक्ति नहीं हे, तइसने ओकरो नहीं हे, एके झन हे। हमन गांव के मन जोड़त हन, जस ल करबो। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार के बरात। दुल्ही ल दूल्हा नी देखे, न दूल्हा ल दुल्ही नी देखे। पहिली सियान मन जेकर संग धरा दिन, ओकरे संग जीवन ल बिताए। हव, वो डोकरी दाई ल पूछो, सीनियर हे, बताही वो। अउ कैमरा मत वो दो, उलंड जही। दीदी ल कथों, दीदी डोकरी दाई, अंते ल देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता पहिली नी देखे रहा दुल्ही दूल्हा ला, ये मेछर्रा हे धुन बड़वा हे ते। कइसे? चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप अइसे। अइसे झिपारी छाप हे नी? हाँ। पहिली थलकुलिया म चाहा पिए, पहिली भोग ल मेछा लगा। पीबे त आधा बांच जाय ते घर वाली दे दो, कथे टार, तो लरबटाइल पीबो, तमाशा करत हस। कइसे? हव, दूसरा नंबर के मेछा कोकलेन छाप ऊपर डहर चघथे वो। कइसे? एक ठन मेछा टाइगर मेछा, घड़ी कांटा सही अइसे। एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली दुल्ही दूल्हा ल नी देखे रहा। कइसे? हाँ। अउ सियान मन जे पहिली देखे ल जाय, ओकरे संग जीवन ल बिताय गा। सियान मन मन पसंद करही, तेला आजकल के टूरा मन पसंद नी करे। जा रे, परसापाली में देख के आए छोकरी का, तोरे कहे से चल जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अब अपन छोकरा छोकरा जाही, अउ टूरा टूरा जाबे, तोरे लाइक पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस वींस सब। लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नहीं सके हो। कइसे? सियान मन हर चीज ला देखथे, रेंगही त ओकर पाँव देखही, पाँव बने दंदा ले माढ़े पाँव, खड़ऊ गोड़ से कोंडा झन परे, न कुंदी मत रहा, न लेड़गी मत रहा, न भैरी मत रहा, न अइसे झन देखे। कई झन उसने अइसे देखत हे, कबे वो तोला देखत रहे। एक अंगूर रेंगही तेला मांगबे वो, हर चीज ला देखथे सियान मन। हव। रत्नावली अति सुंदरी, हाँ, तुलसीदास बर मांगे हे ना, अउ सियान मन पसंद करे, छांटे, ता मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। आजकल कहाँ पाबे, मेकअप करके समय ल बिगाड़ डार, चेहरा ल बिगाड़ डार, यहाँ भांवर काट डारथे यहाँ दे। हाँ? ते जाना भी बिलईगढ़ में हम मोट के मन रेंगत होई। खाना खा लिया, कतनी खाई, दुखही, आधा रात हो गए। हाँ, यहाँ भांवर काट डारथे, हाँ, दे, ई फबही तेगा। अउ छोकरी हो छोकरा, अउ ला मुड़ देबे त वो तो बेंदरी पीला सही हो जाही भैया। ये फबत हे, ये ह फबही। हाँ, तेला मुड़ दी, ते मुड़ दी, सुहा, ये ब्रो, इससे धनुष बनाथे। एला रंगई ते रंगई, जीनी जुड़ाए, हाथे में लगाथे, का कथे हो? हैं? हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे त हनो निकलता। ओला लगा के चले जात हे। उसने देखथों त कहि देथों, "भूदेव रे, रणचंडी दई आत हे।" मैं नहीं कहा था मेकअप मत करो कहिके, मेकअपे करे बर हे, लेकिन फब जाए तेकर नाम मेकअप। कोनो झझक के ते मेकअप हे वो। हाँ, तो फेस हे तेकर हिसाब से मेकअप कर। अरे घात सुंदर फबे बहिनी, ओकरे नाम मेकअप। अब बिरबिटा कारी हे, अउ गुलाबी पोत दिही त लहू चूहके सही नहीं दिखी। अरे फब जाए तेकर नाम मेकअप तग, है नी? ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सबरी ला तारे, अहिल्या ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। सुआ पढ़ावत जी गणिका ला तारे। जीते जियत मोला तार देना राम। जीते जियत मोला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम। ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। ए पापी चोला ला तार लेना सिया राम, ए पापी चोला ला तार लेना राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर तुलसीदास ला बताए लगे, हाँ महाराज, तोर हमर शादी तय कर देन। कथे, का होही बाबा, तुही मन ल माता पिता समझ के ये गांव जीवन बितात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गांव ऐलान हो गे, इहिंचे खाओ, इहिंचे कमाओ, मड़वा झरत ले कोनो चूल्हा झन जला। हाँ, तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक बिग बगा बग। गांव भर के बीड़ी बाँची, बाँच के का बाजा, कहाँ बाजा अच्छा हे रे? अइसे कथे, जाओ, परसापाली में, तुँहर गांव में ही बाजा नहीं है? कइसने वाला हे? बैंड लड़ंग झरंग वाला? बैंड बाजा हे ना, बैंड मतलब टेड़गा, वो काला सोच बाजा। गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, वो देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला, जइसने रथे मोहरी। एला देखाए बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे तेकरे सेती मोहरी का कहाथे? सोर रोर जते सार सोहारी कहूँ कहा। अतका सुंदरी सो डफड़ा, वो डफड़ा लफड़ा करत, अरे, एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस, उहाँ तोर मौसी जाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाऊं, जब भे दिही, वो कहा, अइसे से चढ़ाथे नहीं डफड़िया, तो तुँहर गांव इसने पीटा था। फूट जाही ओकर बबनी बाज। अतका सुंदर सो निशान हे गा, त निशान ह जिलेवा बाजा हे दाई हो। अतकी बड़ कन्हिया यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत हे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भैया के। 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रही। वो निसान कथे, "अरे, हमू बाप के बेटा अन, कोई कमी नहीं।" तो निसान का कहाथे? "गोंज गोंज के खाबोन," कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया। अतका सुंदर सो टिमटिमी गा। हाँ, दमऊ अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। टोपी लगही, चश्मा, पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान बांधे, कतका बड़ा अतकी बार। वो कहाथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करथे दमऊ वाला। अउ एक ठन अउ कथे कइसे? जतके बेर जी, ततके बेर कहूँ झिम झाम देख के मड़वा में चघ जाहूँ कही। अउ सही बात हे, सब बाजा ल एक ती में राख दे, अउ दमऊ थुनिया में टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही कही। अतका सुंदर से गोला ह गा, ए दे, ते गोला सियनहा हे, गोला कथे, देखो जी, राजा घर के बाजा हे भैया, गड़बड़ नहीं करना हे। ते गोला का कहाथे? अइसन झन कर, अइसन झन कर, ये अगरबत्ती बुझा देना, ये मोर से नहीं जमे, गला म आथे हो। वो देवता मन सकथे ददा। कलाकार मन बर वो धोंगिया बेकार हे। वो एक दिन में गप गप ले गला म बइठ जाही, गड़बड़ हो। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर तेल हरदी तैयारी करे लग गे। तुलसीदास महाराज बइठार, एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुमला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलरू तोर बादन कुमला। सुंदर तेल हरदी चढ़ाय लग गे, माता मन अछरा दे, धरम अछरा ही, जियत के अछरा नहीं देवो कहिके। मान ले तुलसीदास, ये हे, मोर थोरे बढ़ी वो दाढ़ी मेछा वाला, ये मन नेवतहार हे। अब मैं पूजा करे हंव, कोई धर्म काम होथे, पूजा होथे नहीं। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। हाँ, स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। हे नी? कई झन बाम्हन देवता बर घुसिया जाथे। एला झन बलाव या, अब्बड़ चढ़वाथे कहि। तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही। सगा के तेकर बर कइसे व्यवस्था करथा? खीर, पूरी, बड़ा, सोहारी, कपड़ा लत्ता, अंते तंते होगे त ओती जाथस। कई प्रकार के सगा हे, त देवता आगे हे, त लक्ष्मी समर्पण होही नी, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे बेटा। ते भगवान के चरण कमल में अर्पण करे रे, जा तोर घर हमेशा मोर निवास रही। ये दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो, चलो, जल्दी नहा खोरा, बारात जाना हे। धोती, शेरवानी, बंगाली, अइसे वाला मऊ, अइसे पानी वानी पिए बर टार भी नहीं था, ये बड़ सुंदर हे, देख ना, देख। दूल्हा ल देखे बर तरसना चाहिए, अइसे वाला मौर बांधो। आजकल कहाँ पाबे, न धोती पहिरे, न बंगाली, न अइसे वाला मौर नहीं बांधे, सफारी सूट बड़वा बड़वा। अउ खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथ दे। त कइसे मौर सौंपबे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झांपिया के लुगरा अउ हाथ दे में तेला। झांपिया के लुगरा कनपट ला, त मार खाय बर दूल्हा बनत हस सजरहा। अइसे वाला मौर बांधो, वो तो गाना बने हो। ता चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना, अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा अउ मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। हाँ, पहिली राधा अउ कृष्ण के प्रेम ला अमर करे, पहिली हीरो हीरोइन। अब के ल ते बोले सकस न सुने सकस, तमाशा होगे। ता भगा के ले जा उड़ा, मार लो भला। कोन ला भगाय? वो गाना बनइया ल खोजत हों मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे। एक ठन अउ चलत हे अभी ता, फूलमती तोला कइसे लागत हे? गरमात हे, कइसे लागत हे? तोला लागत हे, कइसे ओला लागत हे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली पति बर, हाँ, गाना गाय ना, तब भगवान ला समर्पण रहेगा। तब तुम ही मेरे मंदिर। घर जाही गाय में। हाँ, आहू, अब ले जाओ। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता। तुम ही मेरे मंदिर, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। ये अपन अपन घर वाला बर ए। हाँ, अउ जोरदार बजात हे ना, समझ जाओ, ओकर पति सन प्रेम हे, तब वो बजात हे। अउ जे नी बजात हे, समझ जाओ, खटर पटर हो का हे घर ले। अगल बगल देखो, जे नी बजे ते समझ जाओ, वो झगरा छोका हे। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा। हाँ, नी बजात हे कुछ, ऐसे ही खटर पटर हो गया। सब ला ताली बजाना हे। ता कतका पति हे, अब तुमन ला आराम से राखे हे दाई ददा हो। हाँ, पहिली भूख मरे रहिस, लेकिन अब हे। कतका माता मन के ख्याल हे, एक पेटी लुगरा हे, तब ले ओ लुगरा ले वही चौ, उच ला पहिरबो, रामायण होत हे ते। कइसे? हर तिहार मा शॉपिंग, लुगरा कपड़ा, एक पेटी भरे हे, तब ले ले वही चौ। त तो गाना बने हे, मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथी। मोर बर ले देते। जे मन ले हे, ते मन बने बजात हे, नी ले हे। कहीं कुछु तेल बजाबो हे, हे नी? ईमानदारी से भाई, अभी कोकरो बर कमी नहीं, भगवान सब बर दया करे। सब हाथ ला टांगो, अउ जे नी बजही ना, त घर में जाके दू चार दिन तो कही तोर बर नी ले हंव, बेइज्जती करत हस मोर कही। ता मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, बड़ा कंजूस हस मोर मयारू, बड़ा कंजूस हस मोर मयारू, का कामे बुता बर बिहाए हा। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। मोर बर ले देते राजा लाली लुगरा, झुम झुम पैरी सोन के नथनी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की। सुंदर तुलसीदास महाराज के बराती पहुंचे लग गे। गरीब ब्राह्मण के शादी गा पहुंचिस हे, स्वागत करिन, जेवनासा दिन, सुंदर धर्म टीका आरंभ हो गे। हाँ, रत्नावली अउ तुलसीदास के दाम्पत्य सूत्र जुड़ गे, धर्म टीका होए लग गे। यही धरम ले धरमेवो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। यही धरम ले धरमे वो, आवो मोरो दाई, यही धरम ले धरमे ना। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका ए धेनु गा। दाई तोर टीका ए नोनी, अचहर पचहर वो, अचहर पचहर। ददा तोर टीका ए धेनु गा। आओ मोरो दाई, ददा तोर टीका ए धेनु गा। सुंदर धर्म टीका होए लगे। टिकान होइस, भांवर होइस, ओकर बाद बिदा करे लगे, बेटी, जा आज ले पहुना होगे, सगा होगे, कोनो लुगरा, कोनो ब्लाउज, कोनो साबुन, एको झन मन मंजन डब्बा धरा देथे। बिदा होथे त नशा पान ल भेंट नइ किए जाए, जीवन बसाय जाथे, नशा ल धराबे, अच्छा चीज ल भेंट करो। अब बिदा होथे त सबले जादा कोन रोथे हो? मौसी हे। माँ ह रोही कहीं आए। कालमेटी ए, भोरहा मत रह। अच्छा, मोर सोपी ततकी जुआर रोही, मैं का करों बेटी? देखो गा, 108 गाड़ी बलाओ गा। दांत ओंट ला चाबत हे। अउ उद्दे डेरोठी निकलही दूल्ही दुल्हनी, तहन वही महतारी टूंग टांग लूट जथे। रमेसरी, रोटी पीठा ल सकलो निया खात। त ओला रोटी के दुख हे, बेटी के दुख हे कथे। अरे पर घर ले थमू आए, अउ पर घर जात तेकर बर का रोना? तब बेटी बिदा होथे, सबले ज्यादा कोन रोथे? पिता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भले ओकर आंसू नहीं दिखे, लेकिन हृदय 36 टुकड़ा हो जाथे। तब तो बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी दुलौरा बेटा। माता मन कसम खाही, ददत के कसम खाही, हमू बाप के बेटी आ। इहाँ मार काबर आए हन कहत रथे। अरे आन रे भीतरी दा, डेरोठी नहीं खुंदा। हमू बाप के बेटी आ। कइसे? कथो नहीं। हमन झगरा होथन त दई कसम खाथन, माँ कसम रे का समाथस। एको कनी कहीं गड़बड़ हो जाही, दई कसम आला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बाप के दुलौरिन बेटी, अउ महतारी के दुलौरा बेटा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिदा हो गे तुलसीदास, रत्नावली दाम्पत्य सूत्र जुड़ गे। ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिसे, अउ जब ले रत्नावली अइस नी, माया झपा गे ददा। कइसे? त भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी, नारी। त मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे वो। अरे मुड़ी डोलाव पथरा हो। मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे का? एको ठन प्रतियोगिता म देखे हस? बल्कि अउ दुश्मनी हो जाही। कोनो बने पहिर के रेंग दिही दू चार घांव नी, ओ देखइया के आंखी बर जाथे। ए दुखही मीट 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 करत। एकरेच कर होही, त ते डामर गोली भर के राखे ना संदूक। कइसे? मई लोगन ला देख के मई लोगन मोहाथे? नी मोहाय। त भक्ति झलोक नारी हे, अउ माया झलोक नारी। अउ भक्ति रथे तिहां भगवान आथे, अउ माया रथे तिहां भगवान ह जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात ओतका दिन ले तुलसीदास के हृदय में भक्ति रहिसे, अउ जब ले, हाँ, रत्नावली अइस नी, माया में झपा गे, कहाँ कथा वथा ददा, हे नी, ओ व्यथा में झपा गे, कथा कहानी भुला गे, तीजा नी भेजी 2 साल ले, तीजा, तुमन जाथो नी तीजा? हैं? तुंहर हुलसी मन बने भेजथे ददा। तुलसीदास 2 साल ले तीजा नी भेजी। हरिसु काय गा, भांटो कथे काय हरिसु, झोला म ठेठरी परे हे जी, अउ तीजा ले बर आए हंव कथे, तोर झोला के ठेठरी ल धर अउ घर डहर जा, हमर घर नी जा। सबके बेटी बहिनी यही, हमर घर नी जाय, एक सरवा हे, गरवा गाय ल कोन बांधही रे? अइसे कहा। चल, चल, 2 साल ले तीजा नी भेजी। तीसरा साल तीजा के मौका लग गे। हाँ। तुलसीदास के नगर डहर जाती होगे, ओतके जुवार हरिसु के आती होगे। हाँ, रत्नावली चौंकी मारत रहय गा। दीदी, कथे आ हरिसु, काय आ, बइठ, बइठ। कइसे आए भइया? तीजा ले बर आए हंव दीदी। किही तब तो कहे लगे भइया, ते काबर आए होबे? तोर भांटो नी भेजे तेला जानत हंव। दीदी, महतारी के तबियत बड़ा खराब हे दीदी, अगर ये दारी नी जाबे, ते मुख ल देखे नी पाबे वो। एक घांव चल दे दीदी, त महतारी के तबियत खराब हे कहिके जानहूं, त तुमन चुपे रहू का? चुपे रहू? रो डारिस गा, हरिसु बइठ भइया, जहूं कहिके। कपड़ा लत्ता जोरी, परोसी ल बता दिस, संखरी लगा दिस, बहिनी, महाराजिन, महाराज आही ते बता देबे, मोर माता के तबियत खराब हे, मैं मैहर जात। चल दिस गा रत्नावली। ओतके जुवार तुलसीदास ठउका चूरे पके बेरा म पहुंचिस हो। तब जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, जो तू मिटाना चाहे जीवन की तृष्णा, सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। ओ सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। सुबह शाम बोल बम रे कृष्ण कृष्ण कृष्ण। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। हरि नाम प्यारा प्यारा, कृष्ण नाम प्यारा प्यारा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। मन का मिटे अंधियारा, बोल कृष्ण कृष्णा। सुबह शाम बोल बंदे